एकर आंग डोलेला एकर पांग डोलेला एकर हा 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 अरे बोझली अरे डमरुआ रामा अरे पर्वत के ऊपर अगर पार्वती होई है तो हमार भूतपूर्व मेहरारू होई आ हम कर भूतपूर्व पति हई तो हमारे के तब पहचान जइहन के हमार पति हमें हम परीक्षा ले कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। तो बाबा वही हॉस्पिटल में रेफर करता रहे यहाँ मरीज वेंटिलेटर पर रख दिया कहले कि दोसर उपाय नहीं है लड़की के शिव जी के पूजा करे के पड़ी तबे कर ग्रह जाके सुधरी। अब पार्वती बड़ी खुश बाड़ी कि वृद्धा न जाहु देव ऋषि बानी अपना माई मैना से कहते कि माई हमारे के जंगल में जाए दो। मैना कहली कि ना बेटी जंगल में केगा जेबू हमारी एगो बेटी बड़ी जंगल में कैसे जेबू कहले कि अरे माई जाए दो हमरे के जाए दो काहे कि मरे के बेरा उस शिव जी से ही मंगले रहली जब नैहर में जर के मर गईली सती मरत हर्षण बर मांगा जन्म जन्म शिव पदनु तो सोचली कि नारद कहता कि फिर उनके से शादी हुई एक मतलब वृथा ना जाहु देव ऋषि। अब पार्वती बचपने में माई बाप के त्याग के जंगल में चल जाता है। एक धुन आगे रमेश बाबू भिखारी काका के कि छोड़ी के नगरिया रे अरे चलाली धियारिया से अगीर लागल माई बाप के लोर रे जाई के जंगलवा में अरे ध्यानवा लगावाली से अहो खेलागल सझिया से भोर रे माता पार्वती जंगल में जाके बचपने में महादेव के ध्यान रख लेली। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। 12 बरिस ले माता बहन बेटी देखी लड़की कितना तपस्या करेले 12 बरस तक ले पतई चबा के पार्वती दिन बिता लेली। तले वही जंगल में सप्तऋषि लोग घूमत रहे। ओम नमः शिवाय के आवाज सुनल तो कहल कि में कौन आदमी हो इतना दिन से तपस्या करता। देवी किसके लिए ध्यान रखी हो? महादेव के लिए। क्या करना है महादेव से? विवाह। अभी उनको गाहक बाड़े सो अभी बूढ़वो के भाई गाहक बड़े रे भाई। अब सारा सप्तऋषि लोग शिव जी के लगे आ कहता जी महादेव एगो बात हमने कही। महादेव कहनी जे का बात बा? अते को लड़की जंगल में 12 बरिस से पतई चबा के जियतिया
आ रौरे भजन गाते भी रौरे के चाहते भी कहते कि शादी करे के बाद महादेव को लेकिन शादी करके लड़की कहती है तो महादेव तो सब जाना तारे जाने बेरा सती रहली नैहर में दक्ष प्रजापति के यहाँ जाके जर के मर गईली सोचले महादेव के उहे सती मर के फिर कहीं पार्वती तो नहीं की भाई देवता लोग कल की बाबा एगो काम करे रो सकारी तब हमने के कुछ कहे रौरा अरे बियाह बाबा करिया बियाह बाबा करिया पन रौरा आई हमरा आदित्य मैरिज हॉल सुघरी 51 रुपया पुरस्कार देवन प्रोप्राइटर हमरा पप्पू सिंह बाबू बानी हमारे के 51 रुपया दिल बानी मलिकार का हार्दिक स्वागत अभिनंदन महादेव रौरा मैरिज हॉल पर कृपा बनोले रही ही महादेव रौरा सब जाना तानी अंतर्जामी है ध्यान दे के देखी जो लड़की कौन हो ई भोला दानी रौरा सब जाना तानी भोला दानी रौरा सब जाना तानी ई भोला दानी रौरा सब जाना तानी ए भोला अरे बौरा है बाबा जान के बनिले बौरा बाबा करिया पनर बाबा करिया पनरौरा शंकर जी कहेंगे ठीक हम बात मानता नहीं लेकिन पहले लड़की से जाके पूछी लो ये साचो हमरा के चाहतिया अके के कहला में पड़ल बिया दिल से चाहतिया कि ऊपर के मने हमरा विषय में जानतिया कि ना सप्तऋषि कल के बाबा क्या पूछे के बा अत जाके हमार शिकायत करलो शिकायत प्रेमी प्रेमिका के लगे शिकायत कइला ना तो चिन्हा जाले जे चाहतिया कि नहीं चाहत आई हमारा गुरुदेव प्रमादनीय परम पूज्य श्री स्वर्गीय गौतम तूफान जी के परिवार घर गांव के पुरस्कार रहा हमारे खातिर 1 करोड़ बावे हम जे भी दिहल हो ओके गोड़ लागतन वो धरती के गोड़ लागतनी जाना धरती पर जिये खाए के हमने के रोजी रोजगार मिलल अब जान जाए कि महादेव कनी जे काम कर लो हमार शिकायत करे के बाद आ शिकायत कैले से ही पता लगेला कि लड़की चाहत या कि नहीं के चाहत कभी भी बड़ाई करे तो वो आदमी पहचान में नहीं होकर खिलाफ बोले तो ऊपर हो जाए जे पार्टी होने बाकी नहीं के तो सप्तऋषि लोग शिकायत करे एहू बेरा लोग देखो की करे जाता तो करत नहीं खे ए बेरा जाता लो लड़की के देखे मेहदार चली ना ड्रामा देखी थावे मेला में चली ना बाप रे बाप चारों ओर से घेर लेता रे सब लड़किया आ कपाड़वा उठा उठा के देखता रे सब जना हमने के सूट पर देखे तो साड़ी पर देखे तो लहंगा पर देखे माने ओकन के ई भइल बा जे कर टंगरिया देख ली जे कहीं चीत काबर ना हो खुलियाम के ही नकस कहत लागत अल मेला बाजार में देखोगे अब बताई रौरे 50 को दूसरा गांव के मर्द अगर खड़ा हो जाए तो लड़की डेराई की ना लागत तरह कालर धो के कितना पढ़ी हो क्या करना चाहती हो क्या बनने का इच्छा है अरे तुम्हारा इच्छा क्या बनाने का है सबसे जब हारा तरह से तो कर भौसुर जाता भैया तू पूछ लो कहां तक पढ़ी हो कितने भाई हैं पापा क्या करते हैं
मुरई के तस्मई बनाती हो, गजरा का चंपरास बनाती हो। एकरा भइल बजे केहूंगा कह के गबड़ा दी जे हाबड़ा ए बताई अरे तोर माई बनाओ तो गजरा कहलू है तो लड़किया ना बना दी। अब तोरा खानदान में बनते ना हो तो एकरे पर इंटरव्यू करे बड़े ते खा तो के बे तोरा घर बनत हो तो जाके सीख ना जाई तो लगो तर से परीक्षा लेबे गजरा कहलू बनाती हो कि नहीं, एक करती हो कि नहीं। बमक जतारी से लड़की हम एक दिन थावे देखनी, लड़का लागल बगर छे शादी नहीं करूंगा, लड़की ठीक नहीं है, मेरे लायक नहीं है, पापा मैं नहीं करूंगा, तू जानो तेरा काम जाने। लड़किया ना खड़ा देखत देखत रहे, लड़कवा के मनावल गई बुरबा कहीं के ठीक बिया लड़की 2 रुपया देते बार से चुप तब बढ़ जाता चौका पर, तब लड़की उठ के कहते बेहुदा तुम्हें बैठने का ढंग नहीं है, तुम्हारे जैसे गोबर से मैं शादी नहीं करूंगी। आता ना लड़का के बेचते हुए तो कहता लड़का ऐसे नहीं बोलना चाहिए, मुझे बेइज्जत नहीं करना चाहिए। अब तो मुंह दिखाओ लग बड़ो, अब तो तारा एगो भैंस से बियाह कर ले बगीचा। हाँ लड़की के कुछ कह दे तारा एगो कह दी सब खत्म बा। ई जानी लो ऐसे तू हंसत रहो आऊ हंस दी तो तू मुंह दिखावे लग रहबो। मेहरारू के 4 हाथ मारो तारो तो कहत रगा में जे बहुत बनतिया मार गर्दा छोड़ा देनी है। 1 लाख तू अगर मार दे आके पूछे भाई बड़ा उदास बड़ा ना हो देखो भैंसिया तो डाब दिलो सा। ई बतिए न कहत के विकेट गिरौले बिया आई मुंह काहे फूलल बाहू ना कीराव ना ऐसन कुली जहरीला आ गइल बाड़े तो राते से टबकता कि टबकौले बिया बबुआ। हाँ मर्द बहुत अत्याचार करता रही जान ली मेहरारू पर, दूसरा के बेटी लिया लेता रहो, तहर बर्तन धोतिया, तहर जूठ मलतिया, झाड़ू पोछा करतिया, कपड़ा साफ करते, तारा माई के तेल लगावतिया, तारा बाबजी के नहवावतिया और वो लड़की के एगो नौकरानी के दर्जा न देके और ओकरा के प्रताड़ना करता रहो। जे दूसरा के बेटी के घर में बुला के सताई कान खोल के सुले महादेव के सामने कहता नहीं ओकरो बेटी कहीं जाई तो सतावल जाई तहिया ओकरा बुझाई जे कर अर्थ का होला का होला। सब त्रिशु कल के बाबा तब चलते इनसे पूछे हरि ओम हरि ओम। देवी केकरा खातिर ध्यान धइले बाड़ू? महादेव खातिर। इहे बतिया कहती हो का करबू उनका से शादी। वो दूल्हा के विषय में कुछ जानकारी मिलल बा? तू जरा सदिया करे के चाहता रो नु उस शमशान घाट के हीरो होंगे। उनका केहू बाओ ना माई ना बाप ना गांव ना पड़ीदार ना भाई ना रहे के ना खाए के कुछ बाहू। जब 2-4 बेरा ना खइबू नु 2-4 बेरा त लगू का जे ले आई एगो गोल में से खा ले। तब बताओ तोहरो के भंगड़ी बना दी कि ना? ऐसे वो दूल्हा से शादी मत करो। कहत तहार शादी ब्रह्मा से विष्णु से देवता का राजा इंद्र से करा दी सन आ का हो फटी चारा के चक्कर में पड़ल हैं? उनका 3 पीस देखबू तो तहार दिमाग के काम ना कर। बोला नहीं खू करत दोसर जगह सेट करी सन ना कावना के घर के ही हो माने साफ जरुआ ठो खाती पड़ गइल बड़ी फेर अरे वैसन बर खातिर अरे वैसन बर खातिर तब तू अनेर करेलू वैसन बर खातिर वैसन बर खातिर तब तू अनेर करेलू वैसन बर खातिर जेकरा की घर व दुआर नहीं बा अब भांग छोड़ के दोसरो आहार नहीं बा। अरे वैसन बर खातिर अरे वैसन बर खातिर तब तू कुछ नहीं के पार्वती दुल्हवा की यहाँ मत कर शादी।
करेम साफ माने एकदम अपनी करम बिगाड़ ही पला गइल बिया। तो सुन लो कि सजनमा तोहर पागल आरे बलमुआ तोहर पागल राजा जी तोहर पागल अवन हो हवन पगला राजा पियस दुनु बीर गाजा हम पगला राजा पियस दुनु बीर कर में तारा योगिया सोच लो कर में तारा योगिया आरी लागलिए कर में तारा योगिया लागल हो रा बलमुआ तोहरो बलमुआ तोहरो पागल हवन एरा शादी मत करो हमन के बात मान घरे जा मत करो मत करो मत करो करेम ना मानी हो बुढ़वा भागशाली बा भाई ओकर प्रेमिका बहुत चाण बिया महादेव के लगे सप्तऋषि लो आई महादेव को जे का भइल शादी कैंसिल हो गई देवता लोग कहले बाबा कैंसिल हो गई उस शादी रो कपार पौरी चढ़ गई काहे शिकायत न कहले हलो का तो देवता लोग अपना मने में सोचता कि शिकायत तो ओकर कहेला जेकरा में बड़ाई रहेला रउआ लगे बड़ाई के कौन जोगाड़ बा ए महाराज आज ले एगो निमन आदमी के संगत बा कुकुर बिलार ने उड़ खेकर हाकनी डाकनी मुर्दा खोर इहे कुली संगे रखलो एगो तारा संगे आईएएस आईपीएस तो रहता तो बाबा कहले जो लड़की चाहती है ना एकर मतलब कि हमारा परीक्षा लेवे के पड़ी अगर उ पार्वती होई है तो हमार भूतपूर्व मेहरारू होई आ हम उकर भूतपूर्व पति हई तो हमारे के तब पहचान जइहन के हमार पति हमें हम परीक्षा ले ऐसे कृपया उनको आप थोड़ा समझा दीजिएगा। बाबा म्यूजिक जिला बलिया उत्तर प्रदेश, वीरों के धरती जवानों के देश, बागी बलिया उत्तर प्रदेश। और बाबा चैनल, हम बाबा चैनल बाबा, फिर बाबा बाबा दो डाबा, बाबा बाबा दो डाबा। बबुआ तजोगिया के भेसावा में अरे धैले हा जंगलवा आलोक देवी आँख खोल कर देखो तो मैं कौन हूँ। तब पार्वती जी बुझली जे इहो नतिया कोनो बियाह कटवे में कर छगो आई रहे से बड़ा शिकायत तू कर कहले तो फिर आइल बा तो कहली आंखें बंद कर ले सुन ललू आँख खोले कब जले वो ना तले ना खोले आ तू जे आइल बड़ो 7 जना आइले तो उनकर 27 कहनी है और तू 8वां होता 28 कह दी तो शिव जी बुझले एकर मतलब ये हमरा के चाहत देवी आँख खोल कर देखो तो मैं कौन हूँ, मैं कौन हूँ।
अरे पर्वती के ऊपर देवी तू हमारा के जीत गलियो हम हार गई जा अपना माई बाप से कह दिए जो हम शादी करे हम न की कह शिव जी कहले एक सूर्य ध्यान से लगल बड़ी शायद गिरी बाबा कहली है एगो गिरियान के भोजन न के चलो तहार के भोजन चलाई ऐसा राहुल परती पड़े तो न फिर मैं बढ़े अब जान जाए कि पार्वती जब महादेव सकरले जे शादी करे अब जानते बनी जे परीक्षा में पास हो जाला कितना खुशी में घरे आवेला जौन लड़का परीक्षा में पास हो जाला कितना खुशी होला इतर हुए जानता नहीं जेकरा लौटी मिल जाला जे बहाली में सेलेक्ट हो जाला जेकरा जब मिल जाला नौकरी मिल जाला कितना मन में उत्सव होला पार्वती भागलबाड़ी के महादेव को जीत गनी महादेव को जीत गनी तले एगो तालाब में एगो घड़ियार एगो लड़का के जांघे पकड़ ले बा अब पार्वती के लड़का देखत जा रहल बड़ी दौड़ल देवी मुझे बचाओ बचाओ माँ मुझे बचाओ माँ माँ मुझे बचाओ देवी कली के लड़का के पैर घड़ियार दे बा पार्वती कली के घड़ियार लड़का के छोड़ दो तो घड़ियारा को देख ना जेबू बड़का देवी भइल बड़ी कैसन महतारी हो जे बेटा के खाइल बंद कराओ तारू ये हमारा हार काहे छोड़ दिखाए कली पार्वती की सुन घड़ियार अगर ये बच्चा का हत्या हो गई तो यही जी आत्महत्या कर ले घरे लपट के ना जाए जले छोड़ बना घड़ियार कलश की वाह देवी वाह बहुत त्याग है तुम्हारे अंदर अगर इस लड़के के प्रति प्रेम है तो जितना तू तपस्या करके लौट रही हो उस सारे तपस्या मुझे प्रदान करो कली के एवं मस्तु सारा जीवन के तपस्या ले लो लेकिन हमारा सामने कौन बच्चा का हत्या ना हो जल उठौली कली के दे दी सारा तपस्या दे दे तले के बे घड़ियार खड़ा हो गई अलग देवी हम शिव हैं कहले कि स्वामीनाथ अब कौन इंटरव्यू लेता नहीं कहले कि हमारा जांचे के रोल जे भागल बाड़ू दौड़ के खुशी में केहू के जीव के प्रति तारा मोह माया बाकी ना हमार मेहरारू उहे होई जे अपना खातिर ना जियत हो के लोग खातिर जियत हो के जा 500 गोली जा अब पार्वती घरे गईली माई पिताजी महादेव का जीत के हम आ गई राजा हिमांचल मैना रानी खुशी बालू बेटी हमार जीत के महादेव के आ गई महादेव के आ गई अब राजा रानी पार्वती दरवाजा पर बैठल बड़ी अब प्रजा लो देवी पार्वती के दर्शन करता कि राजा के बेटी बहुत दिन के बाद वन से आयल बिया बताओ कैसन बेटी बिया का दो कतना बरिस ले पतई चबा कर रहली सारा लोग देखता माता पार्वती के दर्शन करता अतल वही बीच में फिर शिव जी अरे मदरिया के रूपा रे भाई के भोला बाबा आई रे गईले भोला बाबा आई हो गई राजा हिमाचल दाराबा राजा हिमाचल दारावा महाराज की जय हो जय हो
मेरा लीला कैसा लगा महाराज? पार्वती कतर के पिताजी बड़ी सुंदर मदारी वाला के लीला हमरा लगता। ये मदारी वाला के कुछ इनाम दी रहुआ। राजा हिमाचल कल के मदारी वाला हमारे एगो बेटी बिया, बहुत दिन के बाद तपस्या करके घरे आयल बिया, आ तारा नाच पर बड़ी खुश बिया, कुछ वरदान मांगो। हमार बेटी बड़ी खुश बिया। तब मदारी अकलश की महाराज बाल बच्चा के खुशी खाती बाप मातारी सब कुछ लुटा देला। जब राउर बेटी देख के खुश बिया तो जीवन भर खुशी चाहता नहीं था, अपना लड़की के हाथ दे दी। राजा कले की कहा एक मदारी वाला का मजाल के राजा के बेटी के हाथ मांगता। मारो घेरो मारो। शिव जी जब देखले जे मार दी है सोन, ये तो चढ़ाई बोल दे सोन। अब तेजी छुपे तो हुकाए के परी। कल है आलोक निरंजन। तब पार्वती दौड़ के जाके गोड़वे पे गिर गई, कहली कि महादेव अरे ऐसा रुपवा काहे के धनी है ये दादा, थोड़ा देर और लेट कैले रहता तब विकेट गिर गई रही। हमारा सामने तार के हुकते सत कैसन हमरा लाग। जिंदगी भर कहती जे तू ही न हुआ हमरा घरवा हुकाई रहल, कतना दुख लागी। अब कैसन परीक्षा लेवे के चाहता रह महादेव। अरे दर्दियो अरे न बुझे लारी अड़ भंगिया, दर्दियो न बुझे लाए अड़ भंगिया। अरे दर्दियो न बुझे लारे गजेड़िया, दर्दियो न बुझे लाए गजेड़िया। दिव्या बाबू, अयांश बाबू पुरस्कार दल बनी 20 रुपया दोनों बाबू के हार्दिक शुभकामना, स्वागत आशीर्वाद। अब महादेव कल की राजा और बेटी जब से हमरा के जीतले भी हमरा 1 मिनट चैन नहीं खे आवत। तब पार्वती कल की बेचैन का बानी, शादी हुई नू, शादी के पहले बाहे खरा ले ला बजाई घरे एजी ले पीठिया ले आ जाता। कहली कि अरे पार्वती अपना बाबूजी के जल्दी भेजो, हमरा के काम देव बेचैन को दल बा। अब शिव जी का 2 आदमी तिलक लेके जाता रहे। के नहीं होता रहे। अच्छा चलिए आ गई। शिव जी का तिलक में 2 आदमी गईले। आ दुनिया में शिव जी के देखी एगो जात भक्त बा जे शिव जी के रास्ता पर चलता। शिव जी का तिलक लेके गईले 22 आदमी, घर के केहू ना। एगो बाबा नारद जी, एगो हजाम। आ इहे काम होला हमनी के भूमिहार समाज में। आदमी जन जाला, घर के लोग तिलक चढ़ावे ना जाला। बराछा में सभे जाई लेकिन तिलक में लोग ना जाई, आदमी जन चढ़ावेला। काहे कि हमरो गांव में 100 घर शाही जी लोबा, हथुआ राज के दरबार के शाही जी। तो हम अपना गांव में देखले बानी तिलक में केहू न आई, अब बराछा पर 2, 4, 5 हजार लोग आ जाई। आ ई काम महादेव के भई रहे। हजाम जब नारद जी के संग तिलक लेके चलल है, जाते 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 जब जंगल में नारद जी ले गईले, हाजमा को तो बाबा कोनो दुश्मनी ने कहे उरेब चढ़ाओ तारो। इन्हें गाँव कहाँ बाहू, इन्हें पार्वती के दूल्हा के नहीं घर बा। भूतहर खड़हर में ले जाता रहो। यूक्रेन खानी मुवैबा नानू चढ़ा के। कले नारद जी के अरे हजाम थोड़ा ही दूर तक महादेव के घर बढ़ले बा। फिर जाते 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 तले महादेव
अंग में भभूत लगा के मिर्गी छाल पहिर के बिछी के कुंडल पहिर के सांप के हार पहिर के ललाट पर चंद्रमा बाड़े जटा में गंगा बाड़ी बाबा बैठल बानी त नारद जी दंडवत करता रहे कि हे महादेव दंडवत बा हाजमा कहता बाबा ई पार्टी के हो अत यहन पार्वती के दूल्हा हूँ हिस्सान का हवा के तिलक के हो जाना के अपना देह पर कापड़ के तो हमने के विदाई कर दीजिए हई राजा का मती खराब बेटिया का भाषा होता रहे हई बताओ एक दाढ़ी वाड़ी की गल बजरिए बचल हे भूता से बिया करते रे बेटी के कल नारद जी के महादेव हवने हजाम कल की चुप रहा पंडित जी पैसा खाती बाभन के जात तनी ना बुझात रे आई ऐसन ऐसन पागल स्टेशन पर भेटात रे पागल कहीं के तू पागल बड़ा इनके हम जान कोनो महादेव का माने धनिक पार्टी हुई एकरा तो जूतो चप्पल नहीं के अब तो हाजमा छोरिया के भागल कहते बाबा एक काम करो तू चढ़ाओ हमार विदाई ले ले चलता नहीं जब हजाम भागे लगल तब 5 गो नाग बाबा रास्ता पर खड़ा पड़े के नहीं तो केने हमारा गुरुजी के अपमान करके भगत रह जब 5 गो सांप देखता तो दौड़ल भाग के आके कहता पंडित जी तिलक हम चढ़ाए एक सेना बहुत भारी बा अगर एगो में से हमरा के धैले सो वाह कसान कोसी है जान जाई फिर परान हम ढीला हुई तो कहले तो चढ़ाओ अरे बाबा हम चढ़ाए उन्हें खड़ा बड़े सो रोडवे पर 5 गो बड़े से बाबा 5 गो अरे एगो धली तो हमार का दशा हुई तो चढ़ाओ अब बाबा ये मिर्गी छाल पहिर के कोट पैंट पहन के ना शिव जी के देखल बानी पूरा देवता लोग करुआ देखो तनी कान में कुंडल बा माथा पर टोपी बा मुकुट बा पीताम्बरी बा एक से कल गहना वाले की शिव जी के देह पर देखो तनी कुछ बा नींगे बड़े अब भभूत लगल बड़े कातना सुंदर लागे ले इनका लगे कोनो हथियारे नहीं के भाई है जौन शिवरात्रि बीतल हो बेल पत्तर हुआ चढ़ाओ तनी का हो पार्वती जी लक्ष्मी के घरे गईली त लक्ष्मी तो भाई धनिक बाड़ी का धन के मालिक बाड़ी तब पार्वती देखली तो कहली कि लक्ष्मी ती कितना धनिक घर में आ गईले आ हम एगो घर में बानी एगो पानी बहरी ना जाला खपड़ोइया में पानी पी ले भांग धतुर खाली पीसे के पर कोनो व्यवस्था नहीं की अब बताओ है कर है कितना धन बारी भाई देख कहली तो महादेव कहले जी पार्वती कुछ तू उदास लागत ए जो तहनी के मारे तो और मिजाज मांगे बजावता अब जान जे पार्वती के बीमारी हो गई बहिन हमर धनी घर में बिया आके कहले कि का कहीं स्वामीनाथ बहिन हमरे है लक्ष्मी एगो ऊ कितना धनिक बिया एगो हमनी के कैसन घर दुआर बा महादेव बुझ गए कि पार्वती के माने भरम धले बाकी बहिन धनिक बिया कल कि आता ना लक्ष्मी धनिक पड़ी तो धन के कोनो थाहे नहीं के सोना चांदी अन्न पानी घर दुआर कोनो चीज नहीं के शिव जी बुझले जे पार्वती के भरम हो गई बा तो शिव जी एगो अक्षत जौन अक्षत चढ़ेला एगो अक्षत एगो चाउर देखी देले पार्वती जी के पार्वती है ले ल चावल तार बहन धनिक बढ़ले बड़ी आ ले जाके उनका तरजुई पर ध दी हो आ इतने अनाज उनका से मांग लिया जमन के भोजन कई जाए पार्वती करी एगो चावल के कितना मांगे भी जाना इतने ले आओ लेके गईली लक्ष्मी का बहना कनी हम वहाँ के ये चौरुआ के बराबर चावल दे दे
एक बेरा के भोजन के काम बा। उ कहल तो बहिना एगो चावल खाती काहे वैले है, कहते तो हम लाद के भेजवा देती। कल कि ना अब वहाँ के ऑर्डर बजे इतने मांग के लिए हो, तरजुई पर धरा गई। आउ लगली अन्न चढ़ावे, आ एगो चौरवा जमीन छोड़ते नहीं, आउ अपन लदले बाड़ी, पूरा लदले बाड़ी टांगा जाता, ई जमीन छोड़ते नहीं। धन संपत्ति हीरा मोती चांदी सारा कुछ लाद देली लक्ष्मी, लेकिन चावल नहीं चाहिए बा। लक्ष्मी सोचली कि इतना हमारा धनिक एगो चावल के हम ना बराबर कर सकन, ना कर सकन। नारद बाबा बीड़ा बजावते कहले, कहले कि लक्ष्मी भरम में बाड़ू, उ चावलो देखो तरुनु जेसीबी हो, केतनो धन पर धरबू बराबरी होई ना। ऐसे महादेव के नाम द के 108 गो फूल धो दो, बराबर हो जाई। कहली कि ना हम देवे के सकल बन तो देवे करे। तो यहाँ तक लक्ष्मी अपन स्तन काट दिली। कहली जे उनकरा खातिर स्तन काट दे, आ काट के जब तरजुई पर रखे लगली तले महादेव प्रकट गए। हाँ ई का अत हमार बेइज्जती होता, हम काटे ना, अपन स्तन काट के चढ़ाए। लक्ष्मी ऐसन गलती ना, एकर मतलब कि हमारा भोजन में ही स्तन काट देलू। जा लक्ष्मी हम वचन देता नहीं कि अब उहे आहार हमार होई। तो उहे लक्ष्मी के स्तन माना बेल भइल, बेल श्रीफल। श्री माने लक्ष्मी, आ लक्ष्मी के फल ह, आ अमर फल ह। सीजन में पाकी आ ना तुरे तो फिर कांच हो जाई। बात दुनिया में कोई ऐसा फल जे पाके के फिर हरिहर हो जाओ, लेकिन बाबा के फल बा। पता ही देख ली 3 फाकवे होला त्रिदेव के, 3 फाके होला, 4 फाके ना हुई, 3 फाके हुई। उहे महादेव कहले कि या श्री श्री लक्ष्मी स्तन ही तहार हमरा भोग लागी, श्रीफल बन जा। तो श्रीफल बनल, जन श्रीफल के पत्ता भी खा के बाबा कितना आनंद रहेले बबुआ। अब बाबा के तिलक चढ़े लागल, बाबा तैयार बानी, देवता लोग के नारी लोग पहुंचल बा, तिलकहरू लो भी बाहर बा। आ तले हमरा घर के माता बहन पहले कौन गीत गावेला? काया माना तिला चाउर, काया माना धूप है, आए काया माना गाई के घिवा से जगवा होला सुध है, आहे काया माना गाई के घिवा से जगवा होला सुध है। नावा पूजा समिति के तरफ से हजारों हजार के पुरस्कार मिलल बा। समिति के तमाम लोग के हम गोड़ लागतन। तिलकहरू ल बाहर बात तले माता बहन पहले ही गीत गावेली, आ एगो और गीत गावेली कवन गिन्नी मिया की डारे मैया लावेली लोरावा की झूली झूली ना मैया गावेली गीत ढोली झूली झूली ना। कि
ग्राम माघड़ भाई राम जन्म चौहान। अरे वह माता पिता का हम प्रणाम करे बाबू, जन माई बाप इतना सुंदर नाम धैले बा राम जन्म। हमारे घरे लड़का नहीं हुआ है, राम जन्म कहाँ बा? भूसी दक्षिणा में आयल बा। गणेश पूजा डीलर साहब दी इतना सब संकल्प पढ़ाई में चल गई। कहाँ से अइल तिलक हरू, तिलक लेके खाड़ भइल। गणेश पूजा ही आ गई। अरे पूर्वासिया अबरू सपारी बरिया है। नारद जी भैल तिलक हरू, तिलक लिहले खाड़ भैल। हम ना ले हवाहे अरे मोर शिवा पढ़ल पंडितवा, तिलक बाड़ा थोर अइल। लक हम चढ़ा ई बहे। अरे मोरे घरे गौरा कुमार, तिलक हम चढ़ाई बहे। ध्यान रख लीजिए, माघड़ मंटू बाबू खैनी दुकान 21 पे दलबनी बाबू के बहुत बहुत शुभकामना। हाथ जोड़ ली महादेव। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। बबुआ एक बाद धान हरदी बटाला, एक बाद धान हरदी बटाला, लेकिन तन तन हजामिन दे दो छत मारे के लोग अले डीलर साहब उन्हें 2-4 आदमी के दी। ए बाबू एक आदमी उठे अजय, एक आदमी 2-4 आदमी को बाढ़ दी तन तनी ओ मैंने लिया ला गुरुहते के बाद मंत्र बोलने के बाद इशारा करे तो फेंके के बाद सबे ले ले। ऐसा जो मैंने वीडियो में आ जाओ जो अक्षत बिगाता। ओ मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि। ओम शांति। हे भगवान चिरंजीवी भव दुल्हा, जन दुल्हन रउआ घर में आवे लक्ष्मी बन के आवे।
एक कल से हटाओ हजामीन होने धा अस्थिर होने धा नीचे धा दे भैया ओकर फिर जरूरत पड़ी पूजा समिति के हजामीन खाते ही आइल वाला हो देखा तो ऐसा समिति यहाँ लोग जानत नहीं जब पंडित जी के दियाला तो हजामीन के भी देवे के पड़ेला हे भजनियन के बाद में नु दिया जब तिलक चल जाला तिलकोहरू ले चल जाला बाहर हाँ ले लिए आइल भाई ले ली जो जाई तो यही जिनवाई हाँ जब जाता यही जी यही खती जाते बा तो चुमावन होला बाबू करा जोरी लेहू नाया जुरिया बाबू करा जोरी लेहू नाया जुरिया ई के इ लड़का के मामी जी आ लड़का के मामी जी तो बड़की मामी मामा के मेहरारू बड़की मामी जी लड़की लड़का के बड़की मामी तो फुल पैंट पहन ले बड़ी फुल पैंट ना हो कोरोना के तीसरी लहर के डर से टंगरी में मांस लगोले बड़ी टंगरी में काहे लगोले बड़ी कारण पूछो पहले जौन आई रहे कोरोना ऊपर से ढूके अब डर बजे कहीं आउटगोइंग से रूप बदल जाता ना 12वां साल बैठी 12वां से दुल्हा के मामी बाबू करा जोरी लेहुनाया जुरिया बाबू करा जोरी लेहुनाया जुरिया अपना मामी के करी पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी मामी मौसी माई सब चुमेला फुआ दीदी के न चुमेला को भाई बानी चाचा दू भाई अरे वह बड़का भैया के काना हो छोट हम ही बड़ हाँ तो महादेव से के बड़ होला का अच्छा गांव में केहू तो बड़ भाई होई एक आदमी के नाम धरी के बड़ होके कोई नहीं है हमरा एक गाँव में केहू बड़ नहीं है हाँ तो गाँव में हमरा तो डर हो गया केहू नहीं के तो रउआ काहे रहता नहीं गांव में केहू बड़ भाई होकर तो नाम बताई जोगिंदर सिंह अच्छा ठीक बा अब देखिए क्या करना मरबा अरे दैया फेर चुमे चलेली जोगिंदर बहुना ई के हाजी यह जोगिंदर बाबू के परिवार है तू लांग झाड़ू देह लेके कहे के ओलू हो का जाने यही जी हो जाई तो तोहरे में लोग लाग जाए जोगिंदर बाबू ये जीवानी स्थिति गड़बड़ चलता बांस का पता ही तुरबा का मंगा ली परम आदरणीय सरपंच साहब साहब जी सरपंच साहब हमारा साहब जी तो ऐसे तो साहब जी लोग को पैसा हम लेवे के चाही ना ऐसे कि साहब जी का हम चेला हैं जरा के गौतम प्रसाद गुप्ता कहल जाओ दुलार प्यार से लोग गौतम तूफान कहे लेकिन रात को नहीं ले लेते हैं दिन रही तो ना लेते हां तो दे दी हमरा के अब गिरी जी ना ली है तू ले लेबो ये हमारा खानदान का तो हम पचाब के ते पचेबे रे चुमला धीरे से चुम ली है तू ना दिनवा पूज गइल गाड़ी दैया फिर चुमे चल ली जोगिंदर बहुना एकर आंग डोलेला एकर पांग डोलेला एकर हा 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 धीरज बाबू
बियाह में दूसरा पंडित जी को बुला ले कसौ हम तिलक चाह देते हैं महाराज है कोनो काम ठीक बा। जोगिंदर बाबू का परिवार हमरा देह में लड़ गई, बाबा के संख्या फूट गई। हेंगे मेहरारू का मतलब भाई बाबा के मुड़िए पर चढ़ जेबू। बाबू असल मत जानता नहीं, देवर के बियाह में भौजाई बहुत खुश रहेली कि हमरा देवर के शादी हुई तो खूब नाचे। लेकिन माता बहन एगो चीज हमरा लोग के हम हाथ जोड़ के कहते हैं शिव जी के मंदिर पर अयन डागवा बजाओ तर से मटकोरवा बियाहवा में ऊपर हुआ लो मत नाची। इरवा सुनले बनी के पुरनिया लोग कहे ये फलानवा के इज्जत का डंका बाज गई। आज वह डंका पैसा दे कर हुआ बजवाओ तनी कहीं खड़ा के मेला बिया लड़ाई लगल बा कि तजिया उठल बा। अरे वो लोग गीत गाओ तो माटी कोड़े जाई, परछावन करी तो गीत गाओ जाई बहुत शोभेला। अब वो लोग लागत नहीं नाचे लागत सरवा में मजा लेबे। हम अपना कान से सुननी एक दिन थावे मंदिर पर खड़ा रहनी मेहरारू गई रही सब पूजा करे आ रेडी बड़ी सब तो एगो कहता अरे रेडी हो जाओ, डांसर सब रेडी हो गया है। कहे इधर सुन कहाँ गा रे आ तो हरियाणा चूतिया ये सब डांसर रे लड़की। नहीं सर मैं तो ऐसा नहीं बोला कि मारे बेतार पाराने फेंक देबो। वो डांसर को अतर सरुआ लो डागवा पर नाची मत गीत गावत अलग जाई आपस में नाची लो। पहले नाचता रहे को नया बा लेकिन वो कहीं पर मत नहीं जितने रहो लो नाचत हुए मजा लेता सरबा ना तो मुआ देव रहो लोग चलते सब जने के डाका गोफ गाप के फेंक दी। हाँ बताए थे निहोरा करता नहीं। देवर के बियाह में भौजाई के बड़ी आनंद रहेला, नाचे के चाहे कूदे के चाहे गावे के। अरे बसमती धनावा के चौरा रे माई बसमती। अरे ई क्या चिन्ह चिन्ह अरे विजेंदर बो के चूमे जानी दी है रे माई विजेंदर बो के चूमे जानी दी है रे इहो अपना भाई से छुआइल बिया रे माई इहो अपना भाई से छुआइल छुआए के छुआइल बिया नहैले न घरे राम जन्म चौहान बाबू सको सको नाम बाबू हमार खूब बना रही महादेव खूब निरोग रखी। भौजी खइबू ना पियबू तबो टाइबू कैसे। मंटू बाबू खैनी दुकान माघड़ बाजार 21 पैदल बनी मंटू बाबू का हार्दिक शुभकामना बा। भौजी खइबू ना पियबू तबो टाइबू कैसे अगिरी बाबा के तोन पर नोट बाल्टू तो कस देलस। बाबा जी के बड़ा गजन बा। हुए मेहरारू तो संख्या फोड़ दे हुए ई आइल तो ठाकुरे जी के मुड़ी फल किन के खा लेबे के पूजा समिति के ओर से लो फल किन के खा लिया। कितना पूजा समिति के लोग बाबा रुआ भागशाली बानी और के इशारा से दुल्हन दिखा देता नहीं तिरछा ताके। यहाँ के जानत रखी यही सन खुश बानी। चली देवता वाले घर में चलिए जी आसन धरी आई महाराज जी आई जय हो अमर महादेव। अभी उमरवा ढेर नहीं खेल अभी बाबू तो हमारो अब तीनदा होता नहीं उमर खास नहीं के लेकिन लगन नु जागल बा। हाँ यहाँ के बिया हुई भोले बाबा यहाँ के आज के बानी आज के बानी। अब तन तिलकलो कम खिया पिया दी ना। अरे वो रेडी बानी खाए के कुला गलाली हो गइल बा पर पैखाना हो गइल बा
तो उन्हीं से खा ले हो कब छाना बन कर उरा घरे जाई ओ मन हम जाके सो जाब तो ओकर का नाश्ता कर लेबो ना ड्राइवर साहब ओकरा लगना कभी ना केने केने डेंटिंग पेंटिंग मारी भोजन करके रेडी हो जाए लोग पूरी दे दी पूरी दे दी पूरी दे दी ई कौन पूरी है महाराज शर्मा जी केने गनी एगो पूरी खिया दी वहाँ के जानते हैं जी एगो पूरी गिरी जी खिया दिए 3 दिन हिमालय पति से खाए के हजामिन पूरी दे दी शर्मा जी पूरी दे दी तस्लीम पूरी दे दी राहुल पूरी दे दी बहुत वैरायटी आराम से खाई लो जिलेबी सरल मैदानी के जिलेबी 3 दिन के सरल मैदानी दे दी खटतुरस लगी दे दी जिलेबी दे दी बहुत वैरायटी आराम से खा लो करिका गजरा कहलुआ करिका गजरा कहलुआ दे दी करिका गजरा खा लो दे दी हलुआ हलुआ हाँ कटहर के कोफ्ता कटहर के कोफ्ता दे दी कटहर के कोफ्ता दे दी जटहवा पापड़ जटहवा पापड़ दे दी लार पुआर लेकर निकल जाई दही बारा दही बारा दे दी दही बारा दे दी हेलो का खियावत खियावत मुआ दे मुरई मुरई दे दी जौनपुर वाला मुरई है बहुत खियाए बहुत घबरा लो जौन एक आदमी नाश्ता नहीं किया कैले जाए दो सन पापड़ी सन पापड़ी दे दी सन पापड़ी दे दी खरीका महाराज जी कौन खरीका हो एक के बार में क्लीन कर दी हाजामिन खरीका ले लो ओकरा लागी एगो औरी अब निवेदन